रामचंद्र की जय। दुनिया में कोई काम नहीं आवे, रुपया पैसा बंगला गाड़ी साथ में जावे नहीं। राम नाम के दौलत अउ धर्म कर्म साथ जाना हे, तेला आदमी कमावे नहीं। जिंदगी बेवफा है, ये धोखा दे जाएगी, वो मौत महबूबा है, अपने गले से लगाएगी। दुनिया चार दिन के चांदनी हे पागल, क्यों? दुनिया मा तोर कोई नहीं, पल दो पल के साथ, चार छह दिन के चांदनी। आप सब ताली बजाइए। फिर अंधियारी रात ही, चार छह दिन के चांदनी, फिर अंधियारी रात ही। दुनिया मा तोर कोई नहीं, पल दो पल के साथ ही, चार छह दिन के चांदनी। फिर सब झन के ध्यान नहीं रहना। बोल सियावर रामचंद्र की, जय। दुर्गा देवी की, जय। कालका देवी की, जय। श्री देवी की। वो पाग में पहले ध्यान चेक करत रहे हो, सबके ध्यान रथे त मजा आथे। लकर धकर में कई झन श्री देवी सर मेट दी। देख, श्री मतलब होथे लक्ष्मी अउ देवी मतलब होथे माता। तो इनडायरेक्टली तुमन लक्ष्मी माता के जय बोलाए हो। अउ मैं श्री देवी केहेंव, कई झन मिस्टर इंडिया में कूद दी। नहीं, देखिएगा, आप लोग ताली बजाएं। राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। भजन में ताली बजाएं, जरूर आनंद आएगा। चलेगा, वन टू थ्री स्टार्ट। फिर अंधियारी रात ही, चार छह दिन के चांदनी, फिर अंधियारी रात ही। हंसना रोना, मिलना बिछुड़ना, जिंदगी के परिभाषा हे। कखरो दिल मा सुख के आशा, कखरो मन मा निराशा हे। हंसाना अउ रुलाना निर्भर करथे सामने वाले के बोली के ऊपर। दुनिया में बोली के कतका महत्व हे। लड़की लड़का देखे बर जाओ, बर बिहाव करना हे, त लड़की लड़का के रास पाटिल मिला के मत देखो। होने वाला सास अउ बहू के रास पाटिल मिला के देख ले, ओकरे मन के सोच बा मारना चाहिए। लड़की लड़का के मत मड़ा, काबर अधिकतर बोली ओकरे म गड़बड़ा जाथे सास बहू म, क्योंकि सास भी कभी बहू थी। अब ओकरे बात नहीं मेरे भाई, का ओकरे भी बोली सुन के बता देबे ओकर दिमाग ठीक ठाक हे कि दिमाग खराब हे। आदमी के पहचान ओखर बोली, रहन सहन अउ क्षेत्र के पहचान बोली। कहिथे ना, घाट घाट में पानी बदले, कोस कोस में बानी। अपन खैरागढ़ से ऊपर वाले हन, त हमर डहान के मन इसने च ठेंगा छाप वाले, ज्यादा गुठियार नहीं आवती कौन। बिलासपुर क्षेत्र डहान के अलग पहचान, आहा, जहा, खाहा, पिहा, बैठा, उठा, सुतिहा, उठिया, कहे त समझ ले बिलासपुर क्षेत्र वाले। महाराष्ट्र के आसपास नागपुर घुस जाओ, ये भाऊ, ये बाई, आएंगा, जाएंगा, चलना, हटना, काट डालेंगा, छील डालेंगा, कहे समझ ले नागपुर वाले के बोली। अभी हम गे रहे नवरात्रि में, एक आदमी सामने से 100 के नोट लेके आए और कहा, "बाबा जी, एक भजन और जाने दो।" मैं कहूँ, "गा दूं, कोई दिक्कत नहीं है, लेकिन बाबा जी नहीं बोलने का।" मैं जात के साहू हूँ, बाबा जी नहीं बोलने का, बाबा जी मन के कंडीशन ठीक नहीं है, केहेंव मैं। वो डहर के बोली छे भाई, रामायण वाले मतलब बाबा जी, अब साहू रा, वर्मा रा, सिन्हा रा, देवांगन, कुछ भी रा, अउ आगे बढ़ जा, अन्ना, चिन्ना स्वामी, मुत्तु स्वामी, वेणुगोपाल अय्यर। तो समझ ले ते लुंगी डांस वाले क्षेत्र में आगे। इसलिए जब भी बोली बोल रे बंदे, पहले उसको तोल, और बोल ही पकड़े जाएंगे, तेरे बोलों का है मोल। मुकाबला पिक्चर में शक्ति कपूर बार बार गोविंदा ल किहिस, "पहले तोलो हवलदार, फिर बोलो," है ना? बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली कभी लौट कर नहीं आती, इसलिए हंसना रोना, मिलना बिछुड़ना जिंदगी के परिभाषा हे। कखरो दिल मा सुख के आशा, कखरो मन मा निराशा हे। कोई गली ले अर्थी निकले, कोई गली ले अर्थी निकले, कोई गली बारात हे। चार छह दिन के चांदनी। फिर हाँ, देख, कोई गांव बोरिंग पाबे, कोई गांव कुआं। अब ए दरी ताली नहीं बजाही, तेकर मुड़ी में खसखस ल जुआं। ले बजाओ। फिर अंधियारी रात हे, चार छह दिन के चांदनी हे, फिर अंधियारी रात हे। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे। दुनिया देखत रहि जाही, जियरा तोरे उड़ाही रे। एक महल के 10 दरवाजा, ये शरीर में पांच ठन ज्ञान इंद्री अउ पांच ठन होथे कर्म इंद्री, है ना? अउ नी जाने ते मन एक महल के दू दरवाजा कहि देथे। हमर डहर भाई, शॉर्टकट में एक महल के दू दरवाजा, है नहीं भाई? तुमन समझ गेव ना, समझदार बर इशारा काफी, मतवार बर चेपटी। बात समझ में आना चाहिए। शंभू सोचत होही ते मन भुला जाय। एक महल के 10 दरवाजा, पांच ठी ज्ञान इंद्री, पांच ठी कर्म इंद्री। कुकुर चले जाय, रोटी के लालच दे, वापिस आ जाही। चिड़िया कौआ चले जाय, रोटी के लालच दे दे, दाना कनकी के लालच दे ले, वापस आ जाही। लेकिन प्राण, आहा। मैं नानचन रहों, चिरई पकड़ों, अइसे सूपा में अइसे लकड़ी टेका ले अउ नीचे में चाउर कनकी ल बगरा दे। आजकल सिस्टम नंदा गे, परदा के पाछू में चुप लुका जा, वो दाना के लालच में चिव चिव करत चिड़िया आय, फट ले सूपा ल गिरा, चिरई हाथ में पकड़ा जाय। ये धोखा में मत रहना। ये प्राण के चिड़िया एक बार फुर्र के उड़ जाय, पितर पाख में छानी में कतको बरा सुहारी छीत के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापस नहीं आवे। जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया। क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही। जियत भर ले सजल संवर ले, जियत भर ले सजल संवर ले, अतक तोरे औकात हे, चार छह दिन के चांदनी। फिल इन the blanks, रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। अरे फिर अंधियारी।